रामचंद्र की जय हो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। एकदंत गजवदन विनायक एकदंत गजवदन विनायक वक्रतुंड महाकाय मूसक वाहन तैं हा गजानंद। कहलाय। बोल गजानंद स्वामी की जय हो। गाइए हो गणपति जगवंदन। गाइए हो गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन। भवानी जी के नंदन, शंकर सुवन भवानी जी के नंदन, शंकर सुवन भवानी जी के नंदन, शंकर सुवन भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन, भवानी जी के नंदन। तेज प्रताप महाजगवंदन, तेज प्रताप महाजगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन। विद्यावारिधि बुद्धि विधाता, विद्यावारिधि बुद्धि विधाता, गाइए हो गणपति जगवंदन, गाइए हो गणपति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदन, पति जगवंदना। बोलो गजानंद स्वामी की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय हो। नीलाम्बुजश्यामलां कोमलाङ्गं सीतासमारोहपितवानभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। जय गणेश गिरिजा सुवन मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। जय जय श्री शनिदेव प्रभु। सुनहो विनय महाराज। आज परीक्षा है मेरी, मेरी लाज रखो सरकार। बोलिए राजा रामचंद्र की जय। परम आदरणीय, परम सम्माननीय श्री रामचरित्र मानस। आज परमात्मा राम जी के विशेष कृपा, विशेष आशीर्वाद जो आपके पावन धरा ग्राम में सुंदर देखे ल मिलत हे। आज ओकर बदौलत आप अपन खून पसीना मेहनत के पाई पाई ला जोड़ के आज अतेक सुंदर भव्य मंच के आयोजन करेव। अइसन मेहनत के दान देवइया ला ये वसुंधरा मानस परिवार आमाकोनी के लइका मन के डहर ले सत सत नमन वंदन प्रणाम स्वीकार करो। साथ ही साथ प्रणाम करो वो जीव ला, जेन आप सबो ला एकता के सूत्र में बांध के रखे हे, हंसावत, गुदगुदावत, राम कथा के यात्रा करावत हे। अइसन परम आदरणीय, परम श्रद्धेय मोर दादाजी तुल्य समान उद्घोषक गुरुदेव जी के श्री चरण कमल में सत सत नमन वंदन प्रणाम स्वीकार करो, स्वीकार करो। साथ ही साथ प्रणाम करो वो जीव ला, जेन हमर कौआ कस बोली ला ये माइक के माध्यम से दूर दूर तक पहुंचावत हे। अइसन मोर आदरणीय बड़े भैया माइक सिस्टम वाला माइक ऑपरेटर भैया मन के श्री चरण कमल में सत सत वंदन प्रणाम स्वीकार करो। संगे संग प्रणाम करो वो जीव ला, जेन कौशल्या भंडार में रही के, आगी के आंच ला सही के, आप मन बर, हमर मन बर, हम सब बर भोजन प्रसादी के व्यवस्था करथे, जूठा पतरी ला उठाथे। अइसन संत के श्री चरण कमल में सत सत नमन वंदन प्रणाम स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। आवन दाई ददा हो, आज परमात्मा राम जी के पावन कथा कहे के सुंदर अवसर प्रदान हो हे। आप सबो के बीच में परमात्मा राम जी के पावन गाथा में जावन, ओकर ले पहले एक बार जोरदार जयकारा हो जाए। आप सबो झन से निवेदन, काबर राम नाम सुंदर करताली, अउ संशय विहंग उड़ावन हारी। हाँ, तो आवन, मन में कुछ भी संशय हो, वो संशय ला परमात्मा जी के जोरदार जयकारा लेवन, ताकि वो संशय दूर हो जाए। अउ जयकारा दोनों हाथ ऊपर उठा के, प्रसाद ला धरे होही तिकर मन के दूध भात, है नी? फेर खीर के तो बंटवारा चलत हे, दोनों हाथ ला उठाना चाहिए कि खीर ला धरे धरे अइसे उठाओ, फेर सब तुंहर मन के मुड़ी में हो जाए, है नी? तो बिल्कुल खीर ला बाही में रख दो, नहीं रखो, जेकर मन के मर्जी हे, बिल्कुल दोनों हाथ ला ऊपर उठा के जयकारा लगाही, आप मन के मर्जी। चलिएगा, बोलिए राघवेंद्र सरकार की। जय। बोला इनका, नहीं बोला इनके, नहीं कहा, है नी? फेर तल कतको झन मन थोकन घेक्खर असन घला रहे रहे। है? हाँ। एक घांव कबे ना बात नहीं माने हो। है नी? एक घांव अउ कहि देथों ओकर मन बर। जेन परमात्मा राम के सच्चा भक्त हे, वो बिल्कुल दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार जयकारा लगाही। अउ जेन राक्षस राज रावण के भक्त हे, त ओकर ब्लड रिलेशन भीतरी के, है नी? कोनो ममा, फूफू, भांचा, भांची, चाचा, चाची, नाना, नानी, दादा, दादी, अइसन रिश्ता के कोनो बइठे होही, ते मन ला कहत हों। ओमन बिल्कुल हाथ ला अइसे गुरमुटू कर दे रहो, मोर डहर ला देखो नहीं से, मोर डहर ला देखो, या नहीं त अइसे पाछू डहर हाथ ला अइसे थेप दे रहो। हाँ, अब मर्जी आपके। आइए, चलिएगा पुनः एक बार जोरदार जयकारा के साथ यात्रा करन परमात्मा जी के पावन कथा में। बोलिए राजा रामचंद्र भगवान की। बोलिए ग्राम के समस्त देवी देवताओं की। बोलिए ग्राम के समस्त देवी देवताओं की। बोलिए अपने अपने माता पिता गुरु गोविंद की। बोलिए अपने अपने माता पिता गुरु गोविंद की। हर हर, हर हर। ए देखा, अब कथा कबे अउ सुनबे त कहे सही अउ सुने सही लागी। हाँ। अउ सुंदर आप मन अइसन तन्मयता से सुंदर परमात्मा के कथा सुने बर बइठे हो। एकर ले आपके श्री चरण कमल में पुनः एक बार प्रणाम करों। अउ दाई हो, आज मर्यादा पुरुषोत्तम राम जी के पावन कथा कहे के अवसर आप मन प्रदान करेव। एकर ले बहुत बहुत धन्यवाद। लेकिन एक ठन बात कहंव, राम जी के पावन कथा कहना अलवा जलवा के बस के बात नहीं हे दाई ददा हो। जेन कथा ला शेष सुरेश दिनेश महेश गणेश रमेश तौन पार नहीं पाइस, वो कथा ला मैं का कह सकहूं? मैं परमात्मा राम जी के पावन कथा में चर्चा बस करंव। अउ वो चर्चा के दौरान भी अगर कोई भी गलती हो जाही, तो बिल्कुल ओला अपन बेटा समझ के दाई ददा हो, मोला क्षमा कर दो। चलो आवन, यात्रा करन परमात्मा राम जी के पावन कथा में। लंका कांड, जेला संत मन कहिस काल के डंका, अगर उल्टा कर दिया जाए तो वो ह काल के डंका होथे, अइसे कहिस, है ना? तो आवन, ये लंका कांड में का घटना घटने वाला हे मोर भाग मा, ओला आपके बीच में रखंव। बाबा जी बहुत ही प्यारा भाव लिखिस दोहा के माध्यम से, कहिस का कि शंकर प्रिय मम द्रोही, अउ शिव द्रोही मम दास, अउ ते नर करहि कल्प भरी, घोर नरक महु बास, घोर नरक महु बास। हाँ। कहाँ जात दीदी हो? कहाँ जात हो? नहीं, नहीं, बिल्कुल जा सकत हो, घर डहन घर जरूरी हे, मना नहीं करों भाई, है नी? हाँ, लेकिन मोर अतकी कहना हे, बगल वाली कोचक के मत लेगो कहा था। एक एक करके चल दू, अउ कोनो बगल वाली घला धर के लेग जाहू, तहन तो फिर जगह जगह चेनका पर जाही, है नी? हाँ, त जे मन हा जिकर विशेष बूता हे ना, वही मन हा जाव, अउ बचत ला छोड़ दे रहा। हाँ, है नी? तो बिल्कुल चलिएगा। अउ आवन, आज कथा प्रसंग मोला मिले हे, वही कथा प्रसंग में आपके बीच में चर्चा करों। जेन मेरा आज परमात्मा राम जी सुंदर ढंग से भगवान भोलेनाथ जी महाराज के रामेश्वर के स्थापना करने वाला हे। हाँ, हाँ। आज रामेश्वर के स्थापना करने वाला हे, भोलेनाथ जी महाराज के पावन सुंदर आज मंदिर बनाने वाला हे, ओकर स्थापना करने वाला हे। अइसन पावन कथा आपके बीच में कहे के अवसर मोला मिले हे। अब देखव, सीधा सीधा कथा प्रसंग में आवंव। बाबा जी महाराज कहिस, कि शंकर प्रिय मम द्रोही, शिव द्रोही मम दास। त भगवान राम जी ओ डहर का हे दीदी हो? सब झन एकदम अइसे ओ डहर ला देखत रहो, का हो गे? ओ बिचारी हा जगह खोज के लटपट जगह मिले के आगू में बइठत हे, तेला सब झन बोटोर बोटोर देखे धरत हे। नहीं, का मतलब भाई, बताओ ना। जे मन ह जाहू, ते मन ह जाओ, मैं मना कोनो ल नहीं करों, लेकिन मोला डिस्टर्ब होथे, मैं ईमान से बतात, दूसरा टीकाकार मन, दूसरा व्याख्याकार मन कइसे करथे, मोला कोई पता नहीं, लेकिन मोर जब टाइम आहे, है नी? त मैं चाहत हूँ कि मोर कथा जे मन सुनत हे, ओ मन बिल्कुल मोर हो के सुने। काबर आदरणीय उद्घोषक गुरुदेव जी कहिस नी कि टेंट, लाइट, माइक, दर्शक दीर्घा, सब तोला समर्पित, अइसे कहिस नी? है नी? त बिल्कुल आप सबसे मोर निवेदन हे, बिल्कुल हाथ जोड़ के प्रार्थना, कथा में ध्यान देवव। जे मन ह जावत हे, मन बिल्कुल जावव, काबर समय अभी हे जाए के, है नी? घर में भोजन प्रसादी के बिल्कुल वो व्यवस्था करना रथे, जाना हे तो बिल्कुल आप जाओ, मना नहीं। लेकिन कथा में जेन मन बइठे हे, ओ मन ला थोड़ा से डिस्टर्ब कम करो, अउ वो मन डिस्टर्ब होही तो माहौल डिस्टर्ब होथे। ज्यादा बेरा ले आप मन के बीच में नहीं रहूं मैं, हाँ, तो मैं आप ला एकरे सेती निवेदन करत हूँ। चलो आवन, भगवान बड़ा प्यारा भाव लेके कहिस कि जेन ह आज अउ अभी से जे रामेश्वर के मैं स्थापना करे हूँ, वो रामेश्वर ला अपन इष्ट देव मान ले या मानही। शंकर प्रिय, शंकर जी ला अपन प्रिय मानही। अउ मोर द्रोही रही। शंकर प्रिय मम द्रोही, अउ शिव द्रोही मम दास। शंकर जी ला अपन इष्ट देव मानही अउ मोर द्रोही रही, मोला नहीं मानही। तो अइसन मन ह तो घोर नरक में वास करही, अइसे कहिस दाई ददा हो। हाँ। आवन, यही में पावन कथा में चर्चा करना है। एक प्यारा सा भजन, ओकर पश्चात मंच ले आगे राम कथा में यात्रा करबो। हरि हरि। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। प्रभु राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। ले ले राम पग धूल, ले ले राम पग धूल। ये प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही वोकर करजा वसूल। ये प्रेम से चढ़ा दे एक फूल, हो जाही वोकर करजा वसूल। ले ले राम पग धूल, ले ले राम पग धूल। प्रेम से चढ़ा दे ये फूल, हो जाही वोकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे ये फूल, हो जाही वोकर करजा वसूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे झन भूल। ले ले राम पग धूल, ले ले राम पग धूल। प्रेम से चढ़ा दे ये फूल, हो जाही वोकर करजा वसूल। प्रेम से चढ़ा दे ये फूल, हो जाही वो बसोर। दीनदयाल कौशल्या हितकारी, अद्भुत हे धनुर्धारी। भक्ति म जेकर गुण ला गाथे, संहारो त्रिपुरारी। पावन राम रघुकुल, पावन राम रघुकुल। माथ ला नवाहूँ हे विभू, हो जाही वो करजा। माथ ला नवाहूँ हे विभू, हो जाही वो करजा। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे धन हो। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे धन हो। ले ले राम पद को, ले ले राम पद को। प्रेम से चढ़ाबे को, हो जाही वो करजा। प्रेम से चढ़ाबे को, हो जाही वो करजा। जीवन भर के नाम हे राम, जीवन भर के सीता। कब ले हे पावन ये दुनिया मा रामायण अउ गीता। मानव जीवन के, मानव जीवन के मोर। रामायण धन भू, हो जाही वो करजा। रामायण धन भू, हो जाही वो करजा। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे धन हो। राम के कृपा ले तोला तन ये मिले हे धन हो। ले ले राम पद को, ले ले राम पद को। प्रेम से चढ़ाबे को, हो जाही वो करजा। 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 प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। मानस प्रेमी श्रोता समाज, आज भगवान श्री राम जी के सुंदर आदेशानुसार सुग्रीव जी महाराज ला कहे रिहिस कि जतेक भी संत समागम हो सके, बिल्कुल आप बुलाओ, अउ मोला शिव जी के स्थापना करना हे। सुनि कपीस बहु दूत पठाए, अउ मुनिवर सकल बोलि लै आए। आदेश जइसने मिले हे, सुग्रीव जी महाराज तुरंत भेज दिस अपन दूत ला, अउ जतका हे हो सके श्रेष्ठ ब्राह्मण मन ला लेके पहुंचे हे। अउ भगवान भूत भावन भोलेनाथ जी महाराज के विधिवत पूजा अर्चना करवाए हे। अब विधिवत पूजा अर्चना संभव होए के बाद में, सफल होए के बाद में, सुंदर ढंग से बाबा जी महाराज रामेश्वर के सुंदरता अउ रामेश्वर के गुण के गुणानुवाद करे हे। हाँ। गुण ला गाए के शुरू करिस भगवान राम जी, अउ जनमानस ला ओकर गुण ला बताए के शुरू करे हे। कहे लगे दाई हो। बाबा जी बड़ा प्यारा भाव लिखिस, कहिस का, शिव द्रोही मम भगत कहावा, अउ सो नर सपनहु मोहि न पावा। भगवान राम जी कहे ल धर लिस कि जेन भी भक्त हे तौन, शिव द्रोही मम भगत कहावा। दुनिया में कई प्रकार के मानने वाला हे, हे नी? दुनिया में कई प्रकार के मानने वाला हे, सबके अलग-अलग इष्ट देव होथे। लेकिन आज राम जी रामेश्वर के स्थापना करिस त एक लाइन लिखवाइस, बड़ा प्यारा लाइन, अउ वो में कहि दिस कि जेन हा शिव जी के द्रोही रही, अउ मोर दास रही, शिव द्रोही मम भगत कहावा। मोर भक्त रही, अउ वो सो नर सपनहु मोहि न पावा। वो व्यक्ति हा सपना में तक मोला नहीं पा सके, अइसे के। अइसन जे भक्त रही, वो भक्त हा सपना में भी मोला नहीं पा सके, अइसे के। हाँ। अउ आगे कहिस, शंकर विमुख भक्ति चह मोरी, अउ सो नार की मूढ़ मति थोरी। शंकर जी के विमुख होके, अर्थात भगवान भोलेनाथ ला जेन हा ध्यान में नहीं रखे, जेन भगवान भोलेनाथ ला ध्याही नहीं, ओला मानही नहीं, अउ वो कोनो भगवान के भक्ति करही, राम जी के, भक्ति चह मोरी, अगर वो मोर भक्ति चाही, त सो नार के मूढ़ मति थोरी। ओला मूढ़ अर्थात कम बुद्धि के माने गे हे, अइसे कहिस। हाँ। मैं कहत हों ते समझ में आवत धुन नइ आवत हे गा, तेला बतावा। हे नी? आवत हे? पाछू डहर के दीदी मन ला समझ में आवत हे वो? नाम ल त नी जानों, फेर लुगरा चिन्हा ल देख के कहि सकथों, लाल वाली दीदी। हे नी? भाई, अब मैं कहतेच हों, तुमन अपन में मगन हे। हे नी? त मोला अइसे लागथे, जानो मानो मैं हाफ पैंट हों का अइसे। हाँ। अब मोला कथा अच्छा उसने मिले, त मैं अउ का, हे नी? कथा मोला ओकरेच बारे में बोलना हे, अइसे मिलेच हे मोला, त मैं अउ अलग ढंग के कही, कइसे कहूँ? कई झन मन दाई मन कहत घलक होही, टार दई असकट लाग गे। जे मंडली वाला मन आथे, उहीच राम के कथा ल कहथे, जे मंडली वाला आथे, उहीच रामायण ल बताथे, अइसे, हे नी? अउ आने वाला रामायण नइ बतातिस या अइसे, हे नी? असकट लागे कि घर धार घला रहि गे। हाँ, त लेकिन मैं एक बात कहना चाहूँ दाई हो, मोर में अतका औकात नइ हे, जिक मैं अलग से रामायण बना डरों, हे नी? अउ एक बात आप मन ला पूछना चाहूँ, अच्छा, रोज के रोज तो उही चौर के भात ला खाथव, हे नी? रोज के रोज उही चौर के भात ला खाथव, एको दिन कहे हो, ये लल्लो के पापा, रोज के रोज उही चौर के भात ला खाथन या, असकट लाग गे बइहा, आज पेरा भूसा ल खा के देखथन ते भला अइसे, हे नी? जमही, पचक नइ धर ले गा, हे नी? अउ ते अउ, रोज के रोज उहीच लोटा गिलास म पानी पीथन, आज कोटना म थोथना बोर के पी के देखथन ते भला हे। दाई ददा हो, ये संभव नहीं है। जइसे हमर शरीर बर भोजन के जरूरत हे, ओइसने हमर ये मन ला, ये आत्मा ला परमात्मा से मिले बर भजन के जरूरत हे। अउ भजन ला, राम जी के नाम ला, राम जी के कथा में ध्यान देना जरूरी हे, तब वो परमात्मा में ध्यान ह लगही। हाँ, अन्यथा ध्यान लगने वाला नहीं है। अउ आदरणीय जी, मैं आए नहीं रहूं, वो करा रहे रहूं, खड़ा रहे, ते जगह तब तक बेर बोलिस कि घर कोई जाना नहीं है, घर कोई जाना नहीं है, सब झन इहिंचे भोजन पाहू, अइसे किहिस ना। तब मैं पूछथों, आधा ले ज्यादा संख्या खाली हो गे हे, ते मन कहाँ गे हे कथों? अच्छा, हाँ, कौशल्या भंडार में ना, अइसे, त मैं इहाँ के सियान मन ल पाँव परत। आधा बीच ले नहीं उठाती, चेनका चेनका उठाथे ओमन। हाँ ना, मोला सोचे बर लाग गे, कइसे उसने उठा दे। आधा बीच लोग पार ले पाछू धान ले शुरू कर दिस भाई, है नी? अच्छा, अपन अपन जुट में, अपन अपन गैंग में जाथे का? ले, कोई बात नहीं। चलिए, अब आप मन अब मोर होके कथा सुनव, आप सबला आनंद आही। बहुत ही प्यारा कथा प्रसंग हे, है ना? आवन कथा में चर्चा करन। आज राम जी रामेश्वर के विशेषता बतावत हे दाई। बहुत ही प्यारा मार्मिक कथा प्रसंग कहे जा सकथे एला, विशेषता भगवान के। जेन हमर भारत में 12 ज्योतिर्लिंग हे, वो 12 ज्योतिर्लिंग के एक विशेषता हे, वही में के एक विशेष ज्योतिर्लिंग जेन ला रामेश्वर कहे गे हे। आज वही ज्योतिर्लिंग के सुंदर दर्शन बिल्कुल आप सबके बीच में होवत हवे भगवान राम के कथा के माध्यम से। तो आवन अब आगे कथा में चर्चा करन। अउ कहिस, जे रामेश्वर दर्शन करही, जे रामेश्वर दर्शन करही, अउ ते तनु तजि मन लोक सिद्ध रही। कितना सुंदर बात ला बोले। अच्छा, अतका झन में, हमर दादाजी मन में, भैया जी मन में, या दादी मन में, दीदी मन में, एको झन रामेश्वर गे हो का? अइसन सौभाग्य अभी तक कोनो ल नइ मिले हे। कोनो गे हो ते मन हाथ ला टांगो न, पइसा देबो। भाई, अगर जे गे होही तो बिल्कुल हाथ ऊपर करके बता सकथो कि मैं हाँ गे रहे हूँ, ऐसे टाइप के। कन्होच नइ गे हो गा? चलो कोई बात नहीं, भगवान से प्रार्थना करथों आप मन ला जरूर एक बार दर्शन हो, जियत जियत में बिल्कुल वो परमात्मा के दर्शन हो। आवन, सौभाग्य कतका बढ़िया हे, एला एमे बताए हे। किहिस कि जो रामेश्वर जी के दर्शन करही, भगवान राम के द्वारा स्थापित रामेश्वर, ओकर सेती ओकर नाव घला रामेश्वर के। भगवान भोलेनाथ ला बइठारे हे, भगवान भोलेनाथ ला बइठारे के बाद में वो अपन नाम ला दिस अउ किहिस कि राम के ईश्वर, राम के ईश्वर, ओकर सेती ओकर नाम रामेश्वर। हाँ, हाँ। तो भगवान राम जी किहिस कि जेन ह रामेश्वर के दर्शन करही, ओला साक्षात मोर चरण कमल के दास बने के सुंदर मौका मिलही, अइसे किहिस। हाँ। साक्षात सीधा सीधा, अउ एती ओती जाए के जरूरत नइ हे, डायरेक्ट मोर चरण कमल के रज ओला मिलही, अइसे किहिस। हाँ। अउ आगे बाबा जी किहिस कि जो गंगा जल आनि चढ़ावही, अउ सो सजून्य मुक्ति नर पावही। जेन ह गंगा जल ला लान के रामेश्वर में चढ़ाही, दाई ददा हो, बहुत ही प्यारा बात कहे, सुनो ध्यान से। जेन ह गंगा जल ला लान के रामेश्वर में चढ़ाही, ओ सहज में ही पुण्य ला पाही, अइसे के सहज में, बगैर कोई अउ दूसरा कुछु करे के जरूरत नहीं हे। माला ला धर के रात दिन जपे के कोई जरूरत नहीं हे दाई भाई। राम जी के नाम से उपास रहे के जरूरत नहीं हे। अपन शरीर ला तपस्या में लाने के जरूरत नहीं हे, तप करे के जरूरत नहीं हे। सिर्फ भगवान के रामेश्वर में गंगा जल ला लेके चढ़ा के बस अतकी काम करना हे अउ साक्षात परमात्मा के जो पुण्य हे ओला प्राप्त हो जाही, अइसे भगवान कहे। हाँ, देखो कितना सुंदर बात। आज राम जी के पावन कथा सुने ले मिलथे। भगवान के नाम के महिमा विशेष हे दाई। अउ भगवान के नाम के साथ साथ रामेश्वर के महिमा ला अतका बताइस कि जेन भक्त उहाँ जाथे, भगवान राम जी के पावन स्थापित मूर्ति रामेश्वर के दर्शन करथे, ओकर हर मनोकामना पूरा होथे। हर मनोकामना पूरा होथे। तो बिल्कुल आज हमू मन कोशिश करन, परमात्मा राम जी हमू मन ला बुलाए रामेश्वर में। ये भाव, अउ बिल्कुल याद अगर करबो तो वहू दया करही। मन में भावना रहना चाहिए, मन में ठान लो, मैं एक ना एक बार रामेश्वर जाहूं। अइसे बलहीच जीव ह। हाँ, लेकिन ओकर बर तोला ओइसने कर्म करे लागही, ठानना पड़ही, मानना पड़ही भगवान ला, मैं तोर दर्शन करे बर जरूर आहूं परमात्मा, महूं ल बला एक घांव। कई झन मन का कथे पता हे दाई? कई झन मन अइसे अइसे भक्त मिलथे, ओ मन कई प्रकार के गोठ करथे, मोला आश्चर्य होथे। एक झन भाई हमर तरफ भूतेश्वर होथे, भूतेश्वर महादेव कोन कोन देखे हो? एक, दू, ओती बर हमर भाई मन तीन झन। अतका बड़ गांव में मात्र पांचे छह झन गा। अब भाई रामेश्वर अब्बड़ दूर हे सोचत रहेंव, भूतेश्वर तो ये दतकी तीर में हे, तेंचो तो अब्बड़ बूता करत रहिथो का वो? कमा कमा के बस, है नी? जिंदगी में कुछ नहीं है, बस घूमना फिरना घला जरूरी है, कमाना जरूरी नहीं है। हाँ। तो मैं आवन, मोला एक झन भाई हा कहे, मैं भूतेश्वर के रस्ता ले गुजरों रे भैया, लेकिन आज तक मंदिर नहीं गयो, पांच बार ले ज्यादा हो गयो। अउ भूतेश्वर भगवान कइसने जगह में पता है? वो सामने रोड है ना, तो बस रोड में खड़ा होकर ओकर दर्शन कर सकत हो, सीधा सीधा। हाँ, ये रोड है, बिल्कुल आप रोड में खड़ा हो सकत हो, सीधा भगवान भूतेश्वर महाराज दिखे। अब वो आदमी अतका करम छड़हा कहूँ मैं तोला, है नी? जे ओकर मुहाटी में जाए के बावजूद कथे कि मैं पांच बार वो रास्ता से गुजरे हूँ, लेकिन मैं भगवान के दर्शन करे बर ओकर तीर में नहीं गयो वइसे। अब ओकर ले अउ, है नी? का कह सकथों अब मोला? तो अइसनो होथे हमर जिंदगी में। कब? जब वो परमात्मा के बुलावा नहीं आए रहय तब। हाँ। अगर वो परमात्मा ला सच्चा दिल से हमन मानन, सच्चा दिल से चाहन, तो बिल्कुल निश्चित है वो ह बलाही। अउ अगर वो नहीं बलाही, तो बिल्कुल अपन वो तोर तीर में आ जाही। ओइसने के लइक करम कर। हाँ। रस्ता दू ठक हे, मान के चलो। एक तो ते अपन आप ला ओकर ऊपर न्यौछावर कर दे अउ कहि दे कि हे परमात्मा, मैं कुछ तोर तीर में नहीं जा सकूं प्रभु, तोला मोर तीर में आना है। सबरी जैसे सुंदर भाव लेके ओकर रात अउ दिन ओकर नाम के संकीर्तन कर, निश्चित है भगवान घलक आही। है ना? चल के परमात्मा आथे। भाव होना चाहिए। चलो आवन, अउ एक प्यारा भजन, ओकर पश्चात आगे कथा में चर्चा करबो। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। मानव जनम ला धरे हस लेकिन जिए बर नहीं तो जानेस रे। अमृत बोहा गे गली गली मा, पिए बर नहीं तो जानेस रे। जब ले आए हस ये दुनिया मा, जब ले आए हस ये दुनिया मा, तैं लपटा ये हस माया मा। झन कर गरब गुमान ये तन के, का राखे हे काया मा। ये चार दिन के चटक चंदैनी, ये चार दिन के चटक चंदैनी, अउ मया भरे जिनगानी रे। ये तोर हृदय मा राम बसा के, सुन तुलसी के बानी रे। ये प्रेम से बोलो जय सिया राम, गा के राम कहानी रे। प्रेम से बोलो जय सिया राम, गा के राम कहानी रे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय हो। मानस प्रेमी श्रोता समाज, आज भगवान राम जी। अउ आगे बहुत ही प्यारा बात बताइस रामेश्वर जी के बारे में। किहिस बाबा जी बड़ा प्यारा चौपाई में एला शब्द ला अंकित करिस अउ किहिस का कि होई अकाम जो छल तजि सेहइ, अउ भक्ति मोर तेहि शंकर देही। दाई हो, आप सबके फिर से एक बार ध्यान चाहूं। भगवान राम जी बड़ा प्यारा भाव रखिन अउ किहिस का कि जे छल कपट ला छोड़ के, छल कपट ला छोड़ के भगवान के द्वारा बनाए रामेश्वर के अगर पूजा पाठ, आराधना, उपासना, प्रार्थना करही, तो ओला भूत भावन भोलेनाथ जी महाराज सहज में मोर भक्ति प्रदान करही, अइसे कहिस। हाँ, भोलेनाथ हा मोर भक्ति ला प्रदान करही, अइसे कहिस। अब बता, एक दूसरा कितना कंबाइन हे, कितना कनेक्टेड हे, है ना? राम जी कथे, अगर राम के ते स्तुति करत हस अउ शंकर ला नहीं मानत हस, तो कोई मतलब नहीं हे, अइसे कहिस, है ना? अउ मोला मानत हस अउ ओला नहीं मानत हस, तभो कोई मतलब नहीं हे, नरक में वास करबे करके। लेकिन देखव, कनेक्शन देखव, अगर ते हा रामेश्वर के आराधना उपासना निश्छल मन से, कपट भाव मत रख, अइसन भावना से ते करबे ओकर आराधना उपासना प्रार्थना, तो शंकर जी हा मोर भक्ति प्रदान करही, अइसे कहिस। अउ आगे कहिस कि मम कृत सेतु जो दर्शन करहि, मोर हाथ से बनाए सेतु के, अर्थात वो पुलिया के, जो दर्शन करहि, जे दर्शन मात्र से, देखो कितना बड़ बात बोलत हे, मोर हाथ से बने पुलिया के सिर्फ दर्शन मात्र से कहिस, सो विप्र श्रम भवसागर तरहि। वो ये भवसागर ले सहज में पार हो जाही, अइसे कहिस। हाँ, हाँ। वो हा ये भवसागर ले सहज में पार हो जाही, अइसे कहिस। कितना सुंदर बात कहे। सहज में ही हमला ये भवसागर ले, ये जीवन मरण के मृत्यु ले दूर होके बड़ा प्यारा अवसर हे। बिल्कुल एक बार कोशिश करन, ये जीव जियत हे तब तक परमात्मा के सुंदर दीदार कर लन, दर्शन कर लन। ये भाव आप सबो के मन में आए। अउ एक बार जरूर रामेश्वर जी के दर्शन आप सबो मिलके सहयोग बिल्कुल करो। अउ आगे अब सब देवता मन, ऋषि महात्मा मन सब आए रहिस, सबके सब बढ़िया सुंदर ये भाव ला सुन के आपके जय जयकार हो राम जी, अइसे कहि के सुंदर जय जयकार करे हें अउ सुंदर भाव लेके सब संत महात्मा मन अपन अपन स्थान बर निकले, अपन अपन घर जाए बर। अब देखो, अब एक पार पुलिया बनाए के शुरू होवत हे दाई, है नी? पुलिया बनाए के शुरू होवत हे, बड़े बड़े पथरा मन ला लान लान के बेंदरा मन हे तौन सुंदर डोहार डोहार के बढ़िया अच्छा से रखे हे। अउ पुलिया के तैयारी चले हे, ओमे राम जी के नाम अंकित रहे रहय। राम जी के नाम अंकित हे, जेमे सुंदर ढंग से अक्षर में लिखाए रहय राम। अब देखो, इही करा राम जी ला घला अचरज होगे दाई। हाँ, थोड़ा बड़ा मतलब मन हा विचलित हो गे, दिमाग थोड़ा से घूम गे कुछ समय के लिए। कइसे? जेन पथरा में राम लिखा हे, राम जी मन में विचार करिस, ये पथरा में राम लिखा हे, अब ये पथरा ह तैरत हे, तो क्यों ना महूं देखंव प्रैक्टिकल करके कि सहीच में मोर में अतका पावर हे, जेमे मोर नाम बस लिखा हे, ते तैरत हे, अइसे कहिस, है नी? अतना मोर में क्षमता हे, नाम बस लिखे हे, अउ मोर नाम बस लिखा हे, ते तैरत हे। तो वो प्रैक्टिकल करिस। हाँ, अउ कइसे प्रैक्टिकल करिस? थोड़ा दुरिहा में गिस, अतका बड़ पथरा ल धरिस, अउ अगल बगल ल देखिस, कन्हो नइ दिखत हे अइसे कहिस, अउ टप ले वो पथरा ल धरिस, अउ पानी में फेंक दिस, समुद्र में फेंक दिस। लेकिन जइसने फेंकिस न दाई हो, त वो पथरा ऊपर नइ आइस, बल्कि वो नीचे डूब गे। वो पथरा हा नीचे डूब गे, ऊपर नइ उफलइस हा। राम जी कहे ल धर लिस, बड़ा विचित्र बात हे। जेन पथरा में मोर नाम लिखाय हे, वो पथरा ह तैरत हे। जेला मैं मोर हाथ से छुआ के ओला छोड़त हंव, ते ह डूब जावत हे। त ये कइसन माजरा हे? ये सिस्टम समझ नइ आत हे इसे। है ना? ये कइसे टाइप से होही इसे? हो सकथे ये पथरा म खामी हे इसे, है ना? एक बार अउ ट्राई करथंव इसे। दूसरा पथरा फेर धरिस, फेर एती ओती ल देखिस, कन्हो नइ देखत ना इसे कहिके, फेर टप ले वो पानी म फेर छोड़ दिस। फिर से दोबारा वो पथरा डूब गे दाई हो। हाँ, ऊपर नइ उठिस। राम जी के अब दिमाग हे तउन खटके ल धर लिस। कुछ तो हे इसे, है ना? अब एक बार अउ अंतिम प्रयास कर लेथंव इसे कि अंतिम प्रयास करिस, धरिस पथरा ला, अगल बगल ला देखिस, अउ टप ले फिर से वो पथरा समुद्र म फेर छोड़िस, वो पथरा जस के तस फेर बुड़ गे। अउ जइसने बुड़िस ना, राम जी के थोड़ा दिमाग खराब हो गे। अउ जइसने वापस लहुटिस, हनुमान जी खड़े रहय ओकर। हाँ, हनुमान जी खड़े रहिस, हनुमान जी ल देख डरिस, हनुमान जी ल देखिस तहन राम जी थोड़ा अकचका गे, कहे ल धरिस, कतका बेर के ते एकर अइसे। हाँ। ते कतका बेर के आहस हनुमान एकरा अइसे किहिस। राम जी ल किहिस हनुमान जी ह, महाराज, आप मोला भले नइ देखे हो, लेकिन जतका बेर के तुमन पहली नंबर के पथरा ल फेंके हो ना, हाँ, हाँ, ओतकी बेर के मैं आहों, अइसे कथे। राम जी हे तउन कहे ल धरथे, अरे, तहूं ल नइ देखे ल पाए हनुमान, अइसे कथे। हाँ महाराज, आप तो मन में शंका हे ना, अउ जेकर मन में शंका रही ना, ओला भगवान नइ दिखे ना, एती ओती कोनो नइ दिखे। हाँ, हाँ। राम जी कथे, हनुमान, ये कइसन विचित्र बात हे? अरे, जेन मोर हाथ से, मोर नाम लिखाय पथरा हे, जेमे राम लिखाय हे, वो तैरत हे, अउ मैं मोर हाथ से छोड़त हंव, वो पथरा डूबत कइसे? मोला समझ में नइ आत हनुमान किहिस। तो देखो, बड़ा प्यारा जवाब हनुमान जी महाराज, इतना सुंदर जवाब दिस हनुमान जी। किहिस, महाराज, भगवान, हे प्रभु, आप दुनिया के जगताधार हो परमात्मा, आपके सहारा में दुनिया टिके हुए हे, आपके नाम के सहारा में वो पथरा तैरत घलक हे प्रभु। अउ जेन ला आप बेसहारा कर दहू ना, जेन ला छोड़ दहू ना, वो ये दुनिया में टिक नइ सके, तैर नइ सके, वो तो सीधा डूब जाही। हाँ, तो प्रभु, आपके नाम के सहारा में दुनिया टिके हे, आपके नाम के सहारा में वो पथरा टिके हे, अउ आप तो ओला छोड़त हो, त छोड़ने वाला हा कब तक के रही परमात्मा? वो तो डूब जही ना, वो तो ऊपर कहाँ आही, वो तो डूब जही। अब समझ में आइस राम जी ला, है ना? अब वाकई में राम जी के नाम के सहारा अतका सहारा हे, जेकर नाम के सहारा मात्र से भवसागर ले तरे के सुंदर नौका बना दिस बाबा तुलसीदास जी महाराज, है ना? अउ माता सीता घलक, माता सीता ह घलक भगवान के राम जी के नाम ला लेवत, लेवत, लेवत बिल्कुल भगवान से जब दुरिहा रिहिस ना दाई हो, त ओकरे नाम ला लेके अपन समय ला गुजारिस, रावण के कस्टडी में रहि के, है ना? अपन सुहाग के हरदम रक्षा करवाए, हरदम अपन सुहाग के वो चिंता करे, राम जी के चिंता करे, अपन सुहाग के चिंता करे। मोर ये मांग के सिंदूर मिटाए झन दाई, अइसे कहे। हाँ, हरदम ओकर बिल्कुल याद करत रहे, है ना? अउ आज भी हमरो दीदी मन हर कोई चाहथे कि मोर सुहाग अमर रहे, मोर चूड़ी अमर रहे, है नी? चाहथो कि नहीं चाहो? हाँ हो कहा नो तथा। हाँ, चाहथो ना? हाँ, अउ एकरे सेती बिल्कुल मांग ला बढ़िया सुंदर अकन ले भरथे, इहाँ ले मांग ला भरथे, अउ वइसे पाछू धार लेगथे। पूछ लो दाई मन, है नी? कई झन सियनहिन दाई मन हावे, इहाँ ले अइसे पाछू डहर लेगथो ना दाई हो, का पाय के लेगथो, मांग ला का पाय के उसने भरथो? सुहाग हा, जी हाँ, सलामत रहे। एक बार जोरदार ताली हमर दीदी मन बर, एकदम सही बात। अब ये रामायण में ना बिल्कुल उदाहरण हे, मैं आप ला बतावत हूँ। हनुमान जी महाराज, माता सीता हा मांग भरत रहे दाई हो। ओतकी बेर हनुमान जी महाराज पहुंचिस। हनुमान जी महाराज पूछिस, "माँ, काय करत हस वो?" हनुमान जी महाराज के जवाब में माता सीता बड़ा प्यारा जवाब दिस, किहिस, "बेटा, मांग भरत हों रे।" हनुमान जी फेर ठप ले प्रश्न करथे, "एकर ले का होथे दाई?" हनुमान जी के जवाब में फेर माता सीता किहिस, "बेटा, एकर से मोर स्वामी के उमर ह बाढ़थे रे।" अउ धरिस मांग में सिंदूर ल इहाँ ले अइसे करके पाछू डहर से ले गिस। हनुमान जी महाराज उनिस न गुनिस, धरिस सिंदूर ला, अउ सिंदूर ला धर के सब्बो सिंदूर ला अपन मुड़ भर, पूरा शरीर भर बोथ करिस। माता सीता देखिस, दिमाग खराब होगे, हनुमान ला कहे ल धरिस, "अरे हनुमान, तोर दिमाग खराब हे, अरे बेंदरा हरस, बेंदरा टाइप के हरकत करथस, पूरा सिंदूर ला गिरा के रख देस।" अउ सिंदूर के गिरना अपसगुन माने जाथे दाई हो, हे नी? सिंदूर के गिरना अपसगुन माने जाथे। हनुमान जी महाराज लेकिन ओकर जवाब में बड़ा प्यारा जवाब दिस दाई हो। अगर अच्छा लगे तो बिल्कुल पूरा सदन तक ताली चाहूँ। बड़ा प्यारा जवाब। नहीं, नहीं, अरे दादा, मैं अभी बोलेच नहीं हों, तुमन पीट देथो। हे नी? बताहूँ तेकर बाद, अगर अच्छा लगही तब, हे नी? हनुमान जी के जवाब ला पहले सुनो, माता सीता के प्रश्न के। किहिस, "माँ, अभी तेहा अतकी बड़ सिंदूर में मांग ला भरेस ना दाई, अउ ते कहेस कि मोर स्वामी के उमर हा बाढ़थे, अइसे कहिके। तो मैं सोचेंव, राम जी तो मोरो स्वामी आय। जब ये माता अतकी बड़ मांग में सिंदूर ला भरत हे अउ स्वामी के उमर हा बाढ़त हे, तो क्यों ना महूँ हा मोर अंग भर चुपर लों, ताकि मोर स्वामी के उमर हा बाढ़ते रहय, बाढ़ते रहय, बाढ़ते रहय," अइसे कहिस। हाँ। बहुत बहुत धन्यवाद, ताली पीटे तेकर सेती। ये हरे हमर भारत के संस्कृति दाई हो। अउ वो दिन से लेके आज तक हनुमान जी के सुंदर अंग भर पूरा सिंदूर के लेप लगाए जाथे, हे नी? अउ माता मन हमर संस्कृति ला, हमर सभ्यता ला संजो के रखे हे। सुंदर अकन इहाँ ले मांग ला भरथे, वइसे पाछू डहर लेगथे, हे नी? अउ अब मैं आथों मेन पॉइंट के बात में, मुद्दा के बात में, हे नी? अभी हमर दाई मन, सियनहिन दाई मन बताइस ना कि इहाँ ले मांग ला भरथन, वइसे पाछू डहर लेगथन, तेकर ले अपन के पति के उमर हा बाढ़थे, अइसे कहिके किहिस ना दीदी हो? हाँ, अब मोला एक ठन ये बात बताओ, अभी के दीदी मन, नवा नवा पढ़े लिखे दीदी मन, बहू मन, हे नी? जेन मन हा बिल्कुल बड़े बड़े नौकरी चाकरी में हे, डॉक्टर, मास्टरिन, हे नी? कई झन मन अउ बड़े बड़े पद में हे, कोनो आंगनबाड़ी वाली हे, हे नी? हाँ, त ओ मन पढ़े लिखे हे, ए मन हा मांग ला भरथे एकदम अइसे तिरछा अउ खाल्हे डहन उतारे वाला, त ओला का पाय के भरथो कथो वो? नहीं, नहीं, ईमान से मजाक करे के मूड में मैं बिल्कुल नहीं हूँ भाई, हे नी? ओला काबर अभी दीदी मन बताइस, हमर दाई मन हा कि इहाँ ले मांग ला भरथन, वइसे पाछू डहर लेगथन, ओकर ले हमर स्वामी के उमर हा बाढ़थे, अइसे कहे। त तुमन तो पढ़े लिखे हो, मैं मन ला बोल सकूं, हे डोकरी हो, तुमन हा गए हो गे हो। हाँ, इकर मन के माने करो, हे नी? त एक घाव बता दो, ताकि यहू बिचारी मन ला कहत बनही मोला, का पाय के भरथो कथो। हाँ, एक झन अउ सेकंड हैंड देखा नहीं सके के? हे नी? हाँ, हे नी? ईमान से मजाक करे के मूड में मैं बिल्कुल नहीं हूँ। हाथ जोड़ के प्रार्थना करत हों दाई हो, ये मांग ला ना फैशन मत बनाओ। हाँ। ये मांग ह ना तुंहर निशानी आय, अउ का के निशानी आय? ये सुहाग के निशानी आय। जेन ला आज फैशन बना डरे हो, हे नी? ये टीवी के नकल जोन मारथो ना, कई प्रकार के टीवी में धारावाहिक मन में आवत रथे, कोकिला, वो मोटल्ली भोदल्ली, हे नी? बड़े जान सिंदूर लगाए रथे। त अइसन नकल मत मारो। जो हमर जिंदगी के असल घटना हे, ओला तुमन लुप्त करत जावत हो, अउ जे हमर संस्कृति हे, हमर सभ्यता हे, ओला तुमन हा छोड़त जावत हो दाई हो, जेला तुही मन ला सहज संजो के रखे बर दे हे। आज तक के कभू सुने हो, भारत माता के छोड़ कोई दूसरा देश ला, जैसे ऑस्ट्रेलिया ला माता कहा सुने हो, अफ्रीका माता कहा सुने हो? काबर नहीं कहा? काबर हमर जैसे संस्कृति उहाँ नहीं है, हमर जैसे सभ्यता उहाँ नहीं है। अउ एकरे सेती भारत ला भारत माता के दर्जा दे जाथे दाई हो। हाँ, हाँ। तुम्हर मन से मैं हाथ जोड़ के प्रार्थना करथौं, हमर संस्कृति, हमर सभ्यता ला तुही मन ला बचा के रखना है आने वाला पीढ़ी बर, है ना? तो आज के जौन होगे तौन होगे, नहीं गा? आज के दूध भात, काली ले बिल्कुल जेन जेन दीदी मन सच में दिल से अपन घर वाला ल चाहत हो, दिल से घर वाला ल चाहत हो कि बिल्कुल मोर पति के उम्र ह बाढ़े, ओहा काली ले इहाँ ले मांग भरही अउ वइसे पाछू डहर लेगही। ठीक है, वादा ना? पक्का? पक्का है ना? हाँ, तो चलिएगा, कहे घला जाथे कि जो वादा किया है वो, आधा ल तो मैं लगाए लागे। चलिएगा, जो वादा किया है वो, रहा ले ले भाई, तुमन कुछ नहीं करना ना, है नहीं? चलिएगा, मोला सुनाना चाहिए। जो वादा किया है वो, जी हाँ, एक बार जोरदार भैया मन ताली बजाए। नहीं तो तुमन नहीं बजाना है। हाँ, डांड़ बोली पर जाए, भैया मन बजाए, तुहर मन। हाँ, अब देखे रहा भैया, तो बिल्कुल एक बार हाथ ऊपर उठा के मोला बतावा, कौन कौन बिल्कुल चाहत हो, है नहीं, अपन के घर वाला के उम्र बाढ़े, हाथ ऊपर करके बताना है। अउ जिकर बिहाव होवइया है, वहू मन ला। हाँ, काबर तुहरो भी बूता च ना भाई, है नहीं? तो चलिएगा, कौन कौन बिल्कुल चाहत हो कि अपन अपन घर वाला के उम्र बाढ़े, दोनों हाथ ऊपर उठावा। भैया मन हा देखे रहू काकर काकर घर के तेला, मोला थोरे पता है कौन काकर घर के, है नहीं? बहुत बहुत धन्यवाद। हाथ ला खाल्हे में रखव। अब मैं निवेदन करत हूँ भैया मन से, काली बेरा मांग ला भरही भैया हो ए मन हा, अउ कोनो मान ले जाए अइसे खाल्हे डहन उतारही, त तो मन चेथी डहन ला लगा दू। भाई, मंच में बैठ के, धर्म मंच में बैठ के वादा करे है ना, है ना? बहुत बहुत धन्यवाद आप सबो झन सुंदर ये कहना ला मानत हो, एकर सेती बहुत बहुत धन्यवाद। अउ आज माता सीता घलक भगवान राम ला सुंदर ढंग से हरदम चाहे, हरदम प्रार्थना करे, मोर गलती ला क्षमा कर दो महाराज, एक गलती के अतका बड़े सजा मत दो प्रभु। माता हर दिन, हर रात रोए, जब ले भगवान से दूरिहा होइस ना, हर दिन, हर रात, हर मिनट, हर सेकंड रोए। हाँ। भगवान ना करे कभू कवनो ला अपन के पति ले दूर होना पड़े। बहुत समस्या होथे, बहुत तकलीफ होथे, दूनों ल तकलीफ होथे, पति ल भी तकलीफ, पत्नी ल भी तकलीफ। अउ गलती का हे? एक कनक के लालच, है नहीं? माता सीता के सिर्फ एक कनक लालच बस आय, जे ओ लालच के कारण माता सीता ला भगवान राम से दूरिहा होना पड़ गया, है नहीं? कहे ल धलिस, पंचवटी के आगू में हिरन जब दौड़िस ना, त स्वामी, वो सोन बरोबर चमकत हे महाराज, मोर बर लान देना, लान देना स्वामी। रटन धर दिस महाराज, वो सोना होना, वो सोना होना, वो सोना होना, अइसे रटन धर दिस दाई ददा हो। त भगवान राम कहिस, ये नानकन सोना बर ते अतका रोवत हस, अतका गिड़गिड़ावत हस, जा। उठाइस माता सीता ल अउ भेज दिस सोने सोन के खदान में। बाप पुरखा सोना नहीं देखे हस ना, उहें देख दे इसे। अउ जब तो सोना के तीर में गिस ना, तो माता सीता ला रोना पड़ गे दाई हो। तो अइसन नौबत मत लानो, यही आप सबसे निवेदन, प्रार्थना, गुजारिश। आवन एक प्यारा भजन, ओकर पश्चात आदरणीय गुरुदेव जी मन के आदेशानुसार हो सके तो पीला बत्ती मंझला भाई ला, काबर एक मंच अउ बचे हे, अउ इहाँ ले अभी 30 किलोमीटर यात्रा करना है, 30 किलोमीटर जाना है, तो निवेदन ला समझे, है ना? एक प्यारा भजन, ओकर पश्चात मंच से विदाई। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामा तोरे भक्ति प्रभु तोरे भक्ति, हिरदय म समाए ना। प्रभु तोरे भक्ति, हिरदय म समाए ना। तन झूम जाए ना। रामा मन गुनगुनाए ना। तन झूम जाए ना। रामा मन गुनगुनाए ना। रामा तोर भक्ति, प्रभु तोर भक्ति, हिरदय म समाए ना। रामा तोर भक्ति, हिरदय म समाए ना। तन झूम जाए ना, रामा मन गुनगुनाए ना। तन झूम जाए ना, रामा मन गुनगुनाए ना। रामा तोर भक्ति, प्रभु तोर भक्ति, हिरदय म समाए ना। रामा तोर भक्ति, हिरदय म समाए ना। तन झूम जाए ना, रामा मन गुनगुनाए ना। तन झूम जाए ना, रामा मन गुनगुनाए ना। जेन मनखे तोर शरण म आथे, ओकर दुख मिट जाथे। जेन मनखे तोर शरण म आथे, ओकर दुख मिट जाथे। तोर भजन ला गाके भंवर भवसागर तर जाथे। तोर भजन ला गाके भंवर भवसागर तर जाथे। ला, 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 ला। जेन मनखे तोर शरण म आथे, ओकर दुख मिट जाथे। जेन मनखे तोर शरण म आथे, ओकर दुख मिट जाथे। तोर भजन ला गाके भंवर भवसागर तर जाथे। तोर भजन ला गाके भंवर भवसागर तर जाथे। रामा तोर भक्ति, रामा तोर भक्ति, तन मन ला झुमाए ना। रामा तोर भक्ति, तन मन ला झुमाए ना। तन झूम जाए ना, रामा मन गुनगुनाए ना। तन झूम जाए ना, रामा मन गुनगुनाए ना। सब गोहराथे, ऋषि मुनि अउ ज्ञानी ध्यानी, तोला सब गोहराथे। तोर शरण ला पाके भगवान मनवा फल पाथे। तोर शरण ला पाके भगवान मनवा फल पाथे। ला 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 ला। ला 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 ला। ऋषि मुनि अउ ज्ञानी ध्यानी, तोला सब गोहराथे। ऋषि मुनि अउ ज्ञानी ध्यानी, तोला सब गोहराथे। तोर शरण ला पाके भगवान मनवा फल पाथे। तोर शरण ला पाके भगवान मनवा फल पाथे। राम जपो जगदीश, राम जपो जगदीश, राम जपो जगदीश, सब तोला मनाए ना। राम जपो जगदीश, सब तोला मनाए ना। तन छूट जाए ना, राम मन गुनगुनाए ना। तन छूट जाए ना, राम मन गुनगुनाए ना। राम तोर भक्ति, राम तोर भक्ति, हिरदय म समाए ना। राम तोर भक्ति, हिरदय म समाए ना। तन छूट जाए ना, राम मन गुनगुनाए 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 ना। बोलिए राजा रामचंद्र की। एक भजन अउ गाओ, ओकर बाद विसर्जन करो, बस, चल। जोरदार ताली बजाइए, एक भजन और गाएंगे, उसके बाद विसर्जन करेंगे। ये अंतिम मंडली है। चलिएगा, आप असल में मोला जाए के इरादा मोरो नहीं है, ईमान से मैं हाथ जोड़ के प्रार्थना करत, जाए के मोरो मन नहीं, काबर अइसन दर्शक दीर्घा बहुत कम जगह देखे ल मिलथे सच में, लेकिन मजबूर हन, एक मंच अउ बचे हे, अउ उहें जाके हमला विसर्जन भी करना है, अउ इहाँ ले 30 किलोमीटर दूरी है, एकर सेती आप सबसे, अउ उहाँ 10 बजे मैं पहुँची जाहूँ, अइसे कह रहे हैं। हाँ, एकर सेती मैं क्षमा चाहत हूँ, आप मन गारी दो, गारी दे लो। फिर क्षमा करो, एक प्यारा सा भजन, ओकर पश्चात फिर विसर्जन। चलिएगा, बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। परमात्मा राम जी के श्री चरण कमल में हमर माता 51 रुपये के प्रेम पुष्प स्नेह राशि अर्पण करे रहे। परमात्मा से प्रार्थना करो, हर सुख संपत्ति समृद्धि महतारी के अंगना मा बोहावय। प्रभु से ही प्रार्थना। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। चलो आवन, आप सबो के बीच में परमात्मा राम जी के पावन कथा भजन आप मन सुनो। अउ आवत आवत हमन जब आवत रहेन त आदरणीय एक दू झन भैया मन होली गीत अंतिम में गाहू अइसे करके थोड़ा बोलत रहिस, तो अगर आप सबो के आदेश हो, है नहीं, तो आप सबो झन ला होली गीत में ले चलन। चलिएगा। अब वो खड़ा होके नृत्य नहीं करना है भाई, अपन अपन जगह में बैठे रहो, अउ है नहीं, आनंद ले लो। काबर एक बार जहाँ खड़ा होके नृत्य शुरू होइस, तहन फिर हमर मन के है नहीं। तो मैं हाथ जोड़ के प्रार्थना, एक ही प्यारा भजन, ओकर बाद सीधा विसर्जन। चलिए। हरिओम।